रफ्तार अउ लॉकडाउन म फेर जमाखोरी करके कमाई करइया शराब के संग आलू प्याज के कोचिया अवैध रूप ले भंडारण करना शुरू कर दिए हे। शराब कोचिया मध्य प्रदेश, महाराष्ट्र ले शराब लाके शहर के बाहिर आउटर म गोडाउन लेके अवैध भंडारण करत हे। पुलिस अउ आबकारी विभाग के उड़नदस्ता टीम लगातार छापामार कार्रवाई कर शराब पकड़त हे। जब ले रात्रिकालीन लॉकडाउन लगे हे, तब ले सब्जी के गाड़ी मन म शराब के सप्लाई करे के मामला आघू आए हे। उहें, आलू प्याज के थोक व्यापारी मन भी लॉकडाउन के संभावना ल देखत अवैध भंडारण शुरू कर दिए हे। कोरोना के बाढ़त रफ्तार ल देखत यदि पूर्ण लॉकडाउन लग जाही, त शराब दुकान भी बंद हो जाही, जेकर फायदा उठाए बर कोचिया प्रदेश के संग दूसर राज्य ले शराब लाके छत्तीसगढ़ के सीमावर्ती जिला मुख्यालय के आउटर म खेत या फार्म हाउस ल किराया म लेके शराब के स्टॉक रखत हे। लॉकडाउन लगत ही ये जगह ले शराब के सप्लाई पहिली कस शुरू हो जाही। पाछू बछर जब लंबा लॉकडाउन लगे रहिस, तब सरकार ह मदिरा प्रेमी मन बर सुविधा बर ऑनलाइन शराब के सप्लाई के व्यवस्था करे रहिस। सरकार ह हाल ही म शराब के ऑनलाइन सप्लाई के घोषणा करत ही शराब कोचिया सक्रिय होगे, अवैध रूप ले भंडारण म जुट गए हे। थोक म दूसर राज्य ले शराब लाए के सिलसिला जारी हे।